एला का बताबे, ए लइका के दिमाग में कोई मिल गया कि ऋतिक रोशन पंग पंग ले बाढ़ गे हे, दिमाग ला देख के नाचे। हैं? हमें सियान सामरथ आदमी ओला खवाए बर खोजत रहंव। अरे लड़का, आ बेटा, आ रे। यहाँ का तमाशा लगा हे दादा, रात के 12 बजे ठमक ठमक। ए, सुनत हस के? सुनत हस के? ऐ मोला केहे गा। नहीं, वो खंभा ल केहेंव, मोर सन गोठियाथे। हाँ, हाँ। एक हजार हत्ता तोला नहीं कहूँ तो कोला कहूँ? सुनत हस के? हाँ। एक आध झन छोटे मोटे लइका देखेस के ढन जावत। ऐ सुनत हस गा। हाँ। मैं कल जतका बेर ले आहूँ ना। हाँ, हाँ। अउ जतका बेर ले खड़े हों गा। हाँ, हाँ। ओतका बेर ले मैं लोग लइका ल नहीं देखे हूँ। अच्छा, नहीं देखे हस। हाँ। अउ जतका बेर ले खड़े हों ना। हाँ, हाँ। ओतका बेर ले तुहीच ला देखत हूँ राजा। राजा, मन में पहला लड्डू फूटा। नहीं देखे हस? नहीं देखे हों गा। हाँ, का हे, दरअसल में मोर पड़ोसी के लइका हे। मोला किहिस लइका बड़ बेर के निकले, घर नहीं आहे। देखबे, भेज देबे किहिस, त तोला देखे कि पूछत रहे हों। अउ जब ले तोला देखे हों ना राजा, हाँ, हाँ। तब ले मोर मन एकदम दिल धा, धा, धा करत हे गा। हाँ, तोला माधुरी दीक्षित वाला बीमारी हो गे हे। ओहू धक धक करत रहे, तहूँ धक धक करत हो। हैं? तोर शादी हो गे हे वो? मोला केहे गा। हाँ, हाँ, हाँ। आज तक ले मैं सच नहीं बोले हों, त काला भारी मारहूँ गा। अच्छा। हाँ। हो गे हे शादी? हाँ, मोर बिहाव हो गे हे गा। अच्छा, गई। फेर मैं शुरू में नावा नावा आए रहेंव। हाँ, हाँ। अउ हमर घर के घर गोसई अब्बड़ पूछ पूछ हे गा। अरे। हाँ। कइसे करे? वो कथे, ते कोनो कबे ना बाई। हाँ। त मैं तोर बर पताल ले पानी लान दूहूँ किहिस गा। भारी ताकत वाला आदमी रहिस लागथे। अउ किहिस, हाँ। ते कोनो कबे बाई, त तोर बर ना आकाश ले तारा लान दूहूँ किहिस गा। अच्छा, सर्वशक्तिमान बन गे रहिस हे। त मैं केहेंव, हाँ। हमर घर हौला हौला, बाल्टी बाल्टी, टसला टसला पानी हे। अच्छा। आप मन जाके आकाश ले तारा लान लेतेव। हाँ, बने तियार हे। कभू कभू लाइन ह बंद हो जाथे। ओकरे अंजोर में भात साग ला खा लेतेन केहेंव गा। बने केहेस। लइस। पाँच ठन गैस फुग्गा धर के उड़ा हे। आज तक ले वापस नहीं आहे गा। अरे, त आज तक ओकर गैस फुग्गा, गैस नहीं, ओसके नहीं हे वो। उही ल खोजे बर बेमेतरा म निकले हंव। अच्छा। मिलिस? नहीं मिलिस। भई गे, गए वो अंडमान निकोबार द्वीप समूह पहुंच गे। ओकर आए के उम्मीद मत कर वो भई गे। मोला लगथे, हाँ। तोर मोर दार चूर जही अइसे लागत हे। मन में दूसरा लड्डू छरियाय हे। देखान तोर मुंह देखान वो। ये दे, एक कनिक मीठ मीठ का गोठिया देस, अब मुंह देखा कहाथे। विश्वास नहीं गा। अविश्वास का हे आज के जमाना, पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो यार। का पता तोर बड़े बड़े दाढ़ी में छजा के होई त देखा देते ते। आई, आई। हाँ, चिन्ह पहचान हो जतिस कहत रहेंव। सुनत हस? हाँ, हाँ, हाँ। मैं तोर नाक ला देखथों ना। अच्छा। ते एकदम मिट्ठू के चोंच बरोबर दिखथे गा। हाँ, मिट्ठू हे। टपट करो मिट्ठू, दूध रोटी खा लो कि पोस के रखे। रंग रंग के गोठियाथस ना। अउ सुनत हस? हाँ, हाँ। तोर मेछा ल देखथों गा। वो शानदार हे। त अइसे लागथे। हाँ। जानो मानो राबड़ा जमे हे। राबड़ा नहीं जमे हे वो, रखिया ल करोत रहेंव। पड़वा पाछू मेरी मारी ते पूरा हिल गया होगा। फट फट ले पड़ आगे। अउ सुनत हस? हाँ, हाँ। तोर मुंह ल देखथों ना, हाँ। एकदम खसवा कुकुर कस दिखथे गा। अरे रात कुन दिखत होही, दिन मान तो सलमान खान फैन हे वो। रंग रंग के गोठिया। देखा न तो मुंह देखाबे ते कथों। अइसे? हाँ, हाँ। देखबे? हाँ, देखना हे। हाँ, त ले धीरे धीरे आबे ना। अच्छा। हाँ। हौले हौले देखना हे। हाँ, हाँ। हाँ, कहूँ आ नहीं रहा। हाँ, बाबा। अरे पापा, मुंह देखाय काबिल नइ अस का रे। ये साले मोरे लइका माईलोगिन मन के हे। साले अभी हार्ट अटैक में मर जा रहा था। अइसने लइका होही विचित्र टाइप के। हैं? का का अरमान पाल डारे हो, दिल सब चकनाचूर हो गे। हैं? ले देखत हस, अइसे अइसे सवांगा करके घूमत रथे रात अउ दिन। ये बाप के सेवा करही लइका हे। अरे आ ले रे, फेर कति भाग कस रे लेड़गा। आ ले रे बेटा। ले, ये लइका के नाम लेके मैं आधा पागल हो जाहूं, तइसे लागथे। अभी नहीं कुन के निकले, सांझ की नहीं, माईलोगिन बन के निकले। हालत खराब कर दिया आदमी के। You are under arrest. हरामजादे कुत्ते, मैं तेरा खून पी जाऊंगा। मोला छोड़ दे साहब, मैं कछु नहीं करे साहब। मैं तेरा बेटा हूँ रे। मोला का पता नहीं, पीछे पिस्तौल टेकाय तभी। अउ हार्ट अटैक हो गे रे। कहाँ गे रे? ओए। कहाँ घूमत हस? अरे मोला पिक्चर मिल गे हे। अरे पिक्चर नहीं? ओकरे शूटिंग में लगे हूँ। पिक्चर बनात हस? हाँ, पापा। हाँ, का पिक्चर हे? हैं? का पिक्चर बनात हस? ईंटा बनाओ सांचा में। हाँ, हाँ, हाँ। अउ गोली मारो माथा में। ये कइसे जी पिक्चर हे? अगर ये हिट हो गे पापा, अच्छा। एक फिल्म अउ लिखाय माढ़े। अउ दूसरा सीक्वल बना दे। हाँ। ओकर का नाम हे? खातू छीतो खेत में। अच्छा। लात मारो पेट में। काकरो पेट में का लात मारबे? हाँ, तो मैं अपने बाप के पेट में मारूंगा ना। अच्छा। बाप का पेट में मारबे बाप के। यही सीखे सबके बार बाढ़ के तेरे। तुम ही सिखाया हो रे। अच्छा। सम्मानजनक शब्द का प्रयोग नहीं कर सकती। पापा। हाँ बेटा। वाह, मैं विधायक कर चल देऊंगा। हाँ, विधायक कौन है? जनप्रतिनिधि करे। हाँ। काबर के रहते रहे? अरे, तीन सूत्री मांग ले गेंव पापा। अच्छा, अच्छा, अच्छा। हैं? मतलब गांव के विकास के बारे में, पानी, बिजली, सड़क सुविधा, एकर बारे में बात रखे के रहे ना बेटा। पूरा होइस रे तोर तीन सूत्री। अरे, मैं जाहूँ, पूरा नहीं होई पापा। अच्छा। ये दे देख। ये काय रे? एक सुतरी, दू सुतरी, एंडा तीन सुतरी। ये काय रे? हाँ, तो तीन सूत्री मांगे हूँ, तीन सूत्री देगी ना जी। अरे, मैं कहत रहेंव कुछ शिक्षा के बारे में, स्वास्थ्य के बारे में, सड़क पानी के बारे में कुछ विशेष प्रकार के मांगे पाँच छह सूत्री थोड़े दे देगी। सूत्री ला धर के आगे ले। ओ पापा। हाँ। वो मैं खतरनाक नहीं हूँ, आविष्कार कर देहूँ पापा। अच्छा। हाँ। मतलब, वैज्ञानिक भी बन गे। खतरनाक। अच्छा, ते तो पूरा सर्वगुण कला संपन्न। एकदम पापा। काय करे बेटा? अरे, मैं तो अइसे आविष्कार कर देहूँ पापा। अच्छा। ये दीवाल, वो दीवाल, आल पाल देख डरबे। अरे, मतलब, अइसे टाइप के यंत्र बना हस, हाँ, कि दीवाल के आर पार देख डरबे। देख डरबे। अरे वाह, वाह, मोला मालूम रहिस बेटा, ते जरूर कुछ ना कुछ नाम करबे, ठीक हे। काय करे हस रे? और दीवाल ल भोंगरा कर देहूँ। मैं कुछ यंत्र वंत्र के माध्यम से कुछ बनाय होबे कथों, मैं दीवाले भोंगरा कर देहस रे। हाँ, तो भोंगरा करूंगी तभी तो आल पाल दिखेगी क्या? अच्छा, अरे चोर ढोर आ जाही घर में खुसर जाही। रंग रंग के नौटंकी नाटक मत मारत रह, बता। पापा। हाँ, काय? ओ, तरिया डहन गे रहेंव गा। हाँ। पाँच छह ठन पड़वा। अरे, कइसे करे रे? ओए। ओए। अइसे ना जाए। अइसे नरियात रहे पापा। हाँ। ओ, ओमे के एक ठन पड़वा। हाँ, कइसे हो गे? गलाप, गलाप, टप, टप, गोबर देत रहे पापा। अरे, अरे। अउ वो गोबर ले कुहरा उड़त रहा। का हे बेटा, जड़कल्ला के दिन में पानी के ऊपर ले कुहरा फेंकथे, गोबर के ऊपर ले कुहरा फेंकथे रे। तभे मैं कहा पापा। का कहा? कोन ओकर भीतरी म अंगरा ल खुसेर दे हे? अंगरा नहीं खुसेरे रे, इही पाय कथों, थोड़ा समझदारी के बात करे करे सीख के। अउ पापा, हाँ। पापा, का? वो तरिया डहन गे रहेंव नी, हाँ। तो टूरी मन कहत रहिस। का कहत रहिस? इतना बड़ा बाढ़ गए हे, हाँ। अउ ये टूरा के बिहाव नहीं हो रहा हे। हाँ, तो बने कहत रहिस, डोंग डोंग ले बाढ़ गए हे, तो बने कहत रहिस का? हाँ, तो मेरा बिहाव कर दो ना पापा। तो बिहाव कर दो, तो तोर सकल सूरत ला देखथों, तोर दिमाग ला देखथों, ये जिम्मेदारी काम हे बेटा। I am भयंकर handsome पापा। जरा सा बेटा, ते हैंडसम हस, ओमे कोई कमी नहीं हे तोर खूबसूरती में, लेकिन शादी जो हे जिम्मेदारी काम हे बेटा। तो मैं तैयार हूँ ना पापा, जिम्मेदारी लेने के लिए। अच्छा, जिम्मेदारी ले बर तैयार हे? हाँ, पापा। लेकिन मोला तोर ऊपर विश्वास नहीं हे बेटा, ते लड़र भसर करत हस, दिमाग नहीं हे, अइसे कि नहीं, तो शादी पोस्टपोन करहूँ कसम। हाँ। तोला मालूम नहीं ना शादी का होथे तेला? वाह, मैं नइ जानहूँ पापा। अरे गृह कारज नाना जंजाला कथे बेटा। वाह, मैं सब जानथों पापा। अच्छा है। हाँ, शादी के बाद क्या क्या करना है सब पता है हमको। कइसे, का जानथस? का का? बिहनिया कुन चाय बना के देना है। कोन ला? मेरे बाई को। अच्छा। अरे आज तक बाप अइसे खादा ल नहीं देहस। बाई बर चाय बनाबे फिर रे। तो तुम नालायक हो ना। अच्छा। ते काबर सर्वगुण संपन्न, मैं कइसे रहूँ ता? अउ नहाए के खोरे के ना। हाँ। उसके लुगरा पाटा कांच देना है। अच्छा। ये 3 महीना होगे चिटिया परे मोर पंछा हे। तेकर सफाई नहीं करस, ओकर लुगरा कपड़ा कांच दे। हाँ, तो उसको तुम कांचोगे ना। अच्छा। हम अपने बाई क ठेका लेंगे। अच्छा, बाप के ठेका कोन लेगा? ए, तो उसका ठेका कोई लेंगे जी। अच्छा, आजकल के लइका मन इतनेच करत हे, बाई ज्यादा प्रेम करत हे, दाई ददा ला कोंटा भीतरा देथे। कर दो ना पापा मेरा बिहाव। करहूँ बेटा, यही चक्कर में महूँ लगे हँव। काहे शादी के सीजन हे ना, हाँ, हाँ। अउ पलटू राम मिले रिहिसे। या, मिले रिहिस बाबा? हाँ, मिले रिहिसे। मैं कहेंव मोर लइका बाढ़ गे हे, ओकर बर बने असन लड़की के व्यवस्था कर केहेंव। ओ बताय हे दे बेरला में हवे से कहिके। बेरला में? हाँ, बेरला में एकदम सुंदर सुंदर लड़की तीन झन हे कथे। वाह। जे पसंद आही तेकर संग करवा देबे। चल ना पापा, जाबो ता। हाँ, हाँ। देखे जाबो लड़की, देखे जाबो, जाबो। हाँ, हाँ, हाँ। बने कहाथस, जाबो। लेकिन बेटा उहाँ जाबे ना, हाँ, तो पापा। सज्जन टाइप के पेश आबे भाई। हमें तो एकदम सज्जनता है ना। अच्छा, सज्जनता है। अउ कुट कुट के भरे हे का? पाव, पाव। हाँ बेटा, चल अखबार है। चल, चल, तोर बर लड़की देख। 5 साल पहिली आ रहे हों, कांटा कोरई टेक के और मारिस हे पटिया मन ला। हाँ, पापा। यहाँ चकाचक हो गए हैं। हाँ, तो सरपंच बन गए ना। अच्छा, मतलब प्रपंच चालू है। ए, सगा मन ला बुलाओ। बुलाओ। ये सरपंच जी, ए सरपंच जी। ओए। एहो पड़वा पोसे का रे? ए सरपंच जी। ओए। ए देख कर कोठा उठा नहीं दिखो करे। ए सरपंच जी, खोलो। ओए। मैं हाका पारत ते नमरकी मार दुनिया भर के करत। ते पार मोर से नहीं सुनत मोर आवाज ला। देखे, हाँ। आजकल सिधाई के जमाना नहीं है, पापा। अच्छा, त कइसे करबे? अब देखबे, मैं चिल्लात हूँ। अच्छा। अरे! कोन हो घर में, खोलो दरवाजा ला। घर में सगा हे, नहीं दिखत का? धमकी देबे रे अइसने? हाँ, तो सोच बाय नहीं मानत ना। त धमकी दे दूँ का? हाँ, दे देंगे। ये तो साले पूरा मार खवा डरे। ये सगा हो? ये सरपंच जी। कदे कुकुर ह भूकत ते वो रात दिन हाव हाव हो गे, कुकुर के बारे में परेशान हो। एक दिन घर के पूजन करूं के कुकुर मन ला देखे। हमरो घर के सरपंच ह काम हे, काम हे कि बाहर दिन निकल के बहू ह। या उतरी मन कहाँ गे ता तो पता नहीं। हो, एक आध कनी जूठा काठा होही फेंकहू। हमर पापा एक नंबर के जूठा हे। जूठा हे। तुमन कोन हो गा? ये भेलाटी कुकुर हे। कइसे कथे दाई हो? ए, सगा बोला, जय राम, जय जोहार। जय, जय, जय। जय जोहार, जय। बाबा, वो तो एक कनी काय रे? वो तो, ओ, एक नंबर लड़की हे बाबा। मोला ये लड़की पसंद आ गे। चल, मैं एकरे संग बिहाव करहूँ। तो कहीं लागथे रे, दिखत नहीं हे। तो समझ नहीं आते, प्लाट के रजिस्ट्री हो गे। कोन रे का ठेकेदार रे? हैं? सरपंच होही, कोन दूसरा ठेकेदार हे? एकदम तगड़ा प्लाट ले हे भाई। कइसे कथे सगा? हे, हे, भारी हंसमुख हे वो लइका। हमर सास एकदम जवान दिखत हे। कहने वाला कि कहाँ हे सरपंच जी हे? बाहर गे हे। या कब से पेचिस हो? वइसे नहीं कहो रे, काम से बाहर गे हे। अरे सरपंच आदमी दौरा रथे, कई प्रकार के काम रथे गांव विकास के। ये कोई डहर घूमे बर। मैं बात करत ना भाई। करना था। ए, सगा, त सरपंच जी नहीं हे त हमर लड़की ल देखा दो, का कहत हे? हाँ, दिखा दो, बन जाही। अब अतका दूर आ गे हन, अउ सरपंच जी हो सकथे आत रही, तब तक हमर लड़की वड़की देख लेते, कहत रहे। हाँ, ले त का होही, नोनी मन तो हावे। हाँ, हाँ, दिखा दो। हाँ। त अपन नोनी मन तो बने पढ़े लिखे ना? हाँ, वो पढ़े लिखे, हमर कॉलेज वॉलेज करे। अच्छा, अच्छा, वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ले त बलाओ त देखते। हाँ। हे पुष्पा, आ तो नोनी। पापा, पापा, पापा। कहाँ चल रहे थे? हे पापा। पुष्पा। पापा। काय रे? जब फसल इतना जबरदस्त हे, हाँ। एकर बीजहा मन तो जोरदार। काय माँ? ठीक। सगा हे ना, चल पावर। हाँ। खुश रह बेटा, आनंद रह, खुश रह। ये दे, दे, दे। कइसे करथस रे? पापा। हाँ? कहाँ जा तो नोनी मन ला बुला के लाबे। पहली बार मोर बोल ला छुइस गा। अच्छा। एकदम बुझ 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 लागिस पापा। धीरे धीरे टकरा, हाँ, अबे थाली लागे बेटा। हाँ, हाँ। कहाँ गे तोर लड़की ह? अउ नोनी मन ला बुलात हे ना। अच्छा, उनके मन ला? हाँ। हाँ, वह सबो झन लड़की ल देखाबो से कथे। सबो झन ला बुला ले बेटा। आओ। हाँ, आ तहन देखो। सबो झन ला दिखा देथों कथों, जेकर संग जम जही तेकर संग। जमा देबो। अच्छा, ठीक विचार हे तोरो ह। ते हर रे। हाँ। काय सासू माँ? अरे, तोर सासू अब्बड़ हाँसथे। हैं? का नाम हे तोर? बाकी बिल्कुल नहीं लगे, तीन झन के महतारी। मेंटेनेंस करथे बेटा, आजकल रे। लुसरुम लुसरुम बिहनिया कुन दउड़थे, मॉर्निंग वॉक में जाथे। हाँ। पाँव परव नोनी हो, सगा मन के चल। हाँ, पाँव पर। आओ बढ़िया, पाँव परव आए। खुशी रहा, खुशी रहा। हाँ। ये कहीं कह रहा हूँ मैं थे पापा। वाह रे। सबो लड़की मन सुंदर लागत बेटा, बढ़िया, बढ़िया। बढ़िया हे पापा। हाँ। त बड़े कहे हरे? बड़े ओ हरे। ये हरे? हाँ, ये मंझली ओ छोटे हरे। हाँ। ठीक हे, ठीक हे, दोनों। ये मंझली हे। हाँ? ये मंझली हरे हे। ए बड़े हरे, मंझली। अउ छोटे। अउ छोटे हरे। हाँ, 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 ठीक, ठीक, ठीक हे। त पूछताछ करबे रे कहीं लइका वाला? हाँ, करेंगे ना पापा। अच्छा। तो मेरा बिहाव हो रहा है, मैं पूछूंगी ना जी। सगा, हाँ? का हे, आजकल के जमाना थोड़ा बदल गए हे। हमर जमाना रहे सियान मन जइसने हाथ में धरा दे, पूरा जिंदगी काट डरन हमन ह। आजकल वो जमाना नहीं हे। आजकल एक दूसरा ल पसंद करथे, तहन फोन में गोठियाथे, तहन डेटिंग करथे, मीटिंग करथे, तेकर बाद शादी करथे। ते पाय के एक आध करीब लइका मन गोठिया लेथे, अइसे कथे, पूछताछ, विचार विमर्श, आप ला कोई आपत्ति हे का? नहीं हे, लेन का होही? हाँ। त ए नोनी मन तक पूछ ली, का करथे? हाँ, ठीक हे, एक दूसरे की जान पहचान जरूरी ना। हाँ, हाँ। ठीक हे ना? हाँ, पूछ ले। हाँ। पूछ, देख ले बेटा। हाँ, तोर तो जिंदगी। पापा, हाँ। देखन दे रे। पापा, हाँ। अच्छा गोल मुंह हे। अच्छा, ठीक हे। ए तोर का नाम हे? मोर नाम हेम पुष्पा। हेम पुष्पा? हाँ। पापा। हाँ बेटा। स्त्रियों में खून की कमी और पैरों के जलन को तुरंत दूर करे हेम पुष्पा। पापा, हेम पुष्पा। अउ ते का करथस? नहीं, का करथों तेन ह? हैं? दिखत नहीं, का करत तेन ह? काय करत हस? खड़े हंव। या, ओनली खड़ी हूँ। खड़ी, खड़ी हूँ। खड़ी कटिंग नहीं चले। हाँ, कॉलेज जाथस का कि हूँ? ओ, कॉलेज जात हूँ। ऐसे? हाँ। कॉलेज करथे? हाँ। गऊ? गऊ। काय करे हस? एमए। पापा, ये तो एमए कर डरे। बिल्कुल अच्छा पढ़े। बेरोजगार हो गए। अब समझ में नहीं आथे। कामे करही। हैं? कामे करही। हाँ, शादी होही तहन कामेच करही। है नी? हाँ। पापा, हाँ। ये तो कॉलेज कर रहे कॉलेज करे बेटा, ज्यादा पढ़े। ये हमला पेर दिही। अरे, पेर दिही। हाँ। अब ते कम पढ़े हस, तब वो का करही बिचारी? देख के मांगे लागही ना। हाँ। ओकर सेती ये पहला रिजेक्ट। दोनों झन के शिक्षा एक साथ होना जरूरी। नहीं होना जरूरी। ए, सगा। का होगे सगा? आप मन के लड़की तो बहुत ज्यादा पढ़ रहे, हमर लइका के शिक्षा ओकर से कम हे। हाँ, नहीं जमे कहाथे वाली हे। तो दूसरा वाली भेजो। हाँ, दूसरा भेज दो। मंझली रहे, हाँ। आओ ना, नहीं गोठिया। काय गोठियाही? हैं? काय गोठियाबे? एकदम सपाट। नहीं गोठियाएंगी कि एकदम डायरेक्ट बात करती हो। ना पापा। ए गोठिया, का गोठिया नहीं ते? गऊ। गऊ। एकदम चलायमान हे रे। अउ तोर का नाम हे? मोर नाम के हे? हाँ, हाँ। मोर नाम ना नवरत्न हे। नवरत्न पापा। ठंडा ठंडा कूल। गर्मी को जाओगे भूल, टेंशन से रहोगे कूल। नवरत्न तेल। पापा। हाँ बेटा। लगथे मन पूरा आयुर्वेदिक कंपनी वाला हे गा। कैसे? एकर बड़े बहिनी के नाम हेम पुष्पा। हेम पुष्पा। एकर नाम नवरत्न। नवरत्न। लगथे एकर दई के नाम हिमगंगे हो। देख ना माँ कैसे करथे। पूरा आयुर्वेदिक कंपनी हो। अउ एकर एकदम बैठा के। एकर बाबू दे सड़ा सड़वो वाला। ये दे। अउ एकर दे सड़ा सड़। हम तोर बाबू के नाम। हाँ, हाँ, एकर बाबू ना के नाम। पापा। हाँ। एकर बाबू के नाम डाबर छेल बरस। अउ ते झंडू बाबा। अउ ते हाँ। राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम। अउ ते का करथस? मैं हाँ। हाँ, हाँ। इंस्टाग्राम चलात हूँ। अरे दादा रे, इंस्टाग्राम चलात हे? त तोर तो बिकट फॉलोअर होही। त कैसे नहीं रही? ते मोर सन अगर रील बना देबे ना, पूरा, पूरा फॉलोअर नाश। त एक ठन सेल्फी लूँ पहिली, ठीक हे? ले ले। तहन तोला ना। ए, गिबली बना, गिबली। जिबली बनाबो, जिबली। आजकल अपने जमाना है। पापा, हाँ? मेरे को तो मोबाइल में खुसेर दिया। अच्छा, अब बाहर कैसे आएगा? आ गया, तेरा आँख नहीं दिख रहा है रे? आ गया। बोले, खुसर भी गया और आ भी गया? बाहर भी आ गया। अच्छा, अच्छा, हाँ। ठीक, ठीक। पापा, हाँ बेटा। ये तो इंस्टाग्राम वाली है। ये तो रात दिन इंस्टाग्राम चलाही बेटा। मान लो जाए करसन हमर बिहाव हो गे। हो गे। अउ भात साग ला रांधे बर चघाय हे। अउ इंस्टाग्राम लगे। अउ ओतकी बेर इंस्टाग्राम में लगे हे पापा। हाँ। भात साग जर जही। जर जही बेटा। ओला ते खाबे रे। हाँ। अच्छा, त जरहा साग भात ला मोर खाय ड्यूटी लगही। ते बने बने खाबे। त कइसे जी? हैं? जरहा ल खा लेबे त का बिगड़ जही? अरे एक दिन के बन जही, ये तो रात दिन थोथना गड़ियाय रही मोबाइल में ना। ये ला भी रिजेक्ट करथन पापा। भई गे। तीसरा नंबर देखथन। काय हो गे? अरे तोर पत्ता काट। काबर रिजेक्ट करत हस? तोला? त? ते तीस टम खुश रे हसिया। त तहूँ नहीं खुश होते इंस्टा में? नो बेबी। भाग जा। नो इंटरेस्टेड कहाथे। त? सगा, तीसरा नंबर वाला बेटी भेज। ओहू नी बने कहाथे। अब छोटे रानी बाचे बिल भेज। हाँ, वो एके झन ला भेज ले कर किस्मत में होही, शादी लगही नहीं, फेर दूसरा जगह जाबो। कइसे बेटा? ओ लगही नहीं मचे। अच्छा। जाना नहीं तोर संग गोठियाहूँ कहाथे। अउ मारबे पीटबे झन ओला। ये दादा, ठंडी हे का रे? ये दादा, देख भैया, ड्रम व्रम तो नहीं धर के आ जाही। हालत खराब हो जाही। पापा। हाँ, पूछ बेटा, पूछ। वो हाँसत हे। हाँसत हे? हाँसत रे। हाँसत तोला देख के खुश हो गया बेटा। वाह रे। तो सामना करना बेटा, लुका। एकदम लजाथे रे। सामना कर, सामना कर। वाह पापा। ऐसी मत घसा, रोड हर जा। ओकर तो बड़े बड़े आँखी हे। अरे, पापा। हवे बेटा, मिरिग नैनी, तो नैना कथे रे। नहीं, नहीं। हाँ, वहाँ दे टैटू कर ले रे। हरिया के छपवा दे रे। पापा। हाँ। कनिहा ल हलाथे। हलाथे। हाँ। लगथे यानी योगा वाली हरे पापा। अरे, कइसे रे? ए, हमला बताथे। का बताथे? जो भी होगा, हाँ। योगा से होगा। अच्छा, हाँ। योगा से होगा। हाँ। पूछन दे ला। हाँ, पूछ, पूछ, पूछ। है नी, खल, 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 खल हाँसथे। हंसमुख हे बेटा। अउ तोर का नाम हे? हैं? का नाम हे? ए, हरी शर्मा गे रे। शर्मा गे पापा। हाँ, हाँ, शर्मान हे। लगता है शर्मा। हंसी तो फंसी। लज्जा शर्म गहना हे कथे औरत मन के। तोर का नाम हे? या बस सात पापा हूँ कहाथे। अरे नहीं, सुन, सुन, फिर से पूछ। ते का नाम हे तोर कथों वो? एकर नाम हे हूँ। हूँ। ते कइसने गुजर कइसने में? अब पूछ बने। ए, पहली मान लो यार कहीं रांधी। हाँ। अउ ते कबे? भाचू के बहू। अपन मुसुर मुसुर खाही मोला। तू हूँ। कहो के नहीं मोला? तब अउ कहीं हो गे। हाँ, पूछ, पूछ। अरे भाई के जाने पूछ ना। वो देखो, खा, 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 देखो। ए, गोरिया, तोर का नाम हे? अप्पा डप्पा चप्पा। अप्पा, अप्पा डप्पा चप्पा। एकर पूरा परिवार के नाम जीवित रहे। जीवित रहे भाई। हाँ, बाप पुरखा नहीं सुने त इसने नाम हे। अउ ते का करथस? अप्पा। अब्बा करथों का? ये का हे? मतलब अपन पापा के साथ में रहत होही। अउ स्कूल जाथे? डब्बा। डब्बा में जाथे का स्कूल? ये डब्बा में पढ़त हे का? अउ काय पढ़थस? चप्पा। ये चप्पा पढ़थों का? हाँ। अरे, जी चप्पा होही एकर। एकर दादा नवा कोर्स चालू करे हे। अच्छा, जी चप्पा कोर्स। जी चप्पा वाला। हाँ, हाँ, हाँ। ले पूछ तो पापा एक आठ हो, चल तो तेरा। रांधे गढ़े लाथे बेटी। अप्पा डप्पा चप्पा। अप्पा डप्पा। ये का मिक्स वेज बनात का रे? अब मैं मर गया हूँ बाबा। बेटा, घर के साफ सफाई लिपाई बोहराई आथे बेटी। चप्पा। चप्पा। सब ला सत्यानाश का। टोटल अब्बा डब्बा जब्बा हे पापा। हाय रे मोर अब्बा डब्बा जब्बा। तोर मोर बिहाव होही, तहन हमर नान नान होही बाबा। अरे बिहाव होन हे तब बब्बा के सोच ले। अब पूछ अंदर के। पापा, हाँ। अरे पूछ। हाँ, पूछ। बेटी, मोर बेटा पसंद हे नहीं तोला? हाँस के बता दे सर, बता दे। पापा, पापा, डब्बा, डब्बा। ये तोला पसंद करत। लगथे एकर हारमोनियम के थम्मन टूट गे। अरे, कैसे? एकर रीड मन छरिया गे। छरिया गे। एकर तार ऐंठा गे। ऐंठा गे। ये तो कतको हवा भरत। हाँ। ये एके स्वर फेंकत हे। का हो गे रे? डब्बा, डब्बा, डब्बा। पापा, लेकिन पापा, हाँ। मैं एकरे सन बिहाव करहूँ। एकरे सन करबे? हाँ। त ये तो तीन संबंध से आगे नइ बढ़त हे। वाह पापा। हाँ। एकर सन बिहाव करे से बिकट फायदा हे। अच्छा, एमे भी फायदा हे? फायदा हे पापा। का फायदा हे रे? मान लो जाए। हाँ, मान लो। ओकर सन मोर बिहाव होगे पापा। हाँ, हाँ। अउ हमन कुछ बात बर झगरा होगे। अच्छा, झगरा हो गया। अउ ये भाग के अपन मइके जात रही। हाँ, हाँ, हाँ। रद्दा म पकड़हूँ। अच्छा। गोड़ को दू तीन मुटका दूँ। अरे। एकर दाई बाबू मन पूछही। हाँ, कैसे? बेटी दमांद मारिस का? हाँ। ये कुछू नहीं बोल सके। अच्छा। अतकीच कही। अतकीच कही। अब्बा, डब्बा, डब्बा। पाव, पाव। भारी टेक्निकल दिमाग लगाथस रे। पाव, पाव। अब मैं बात करत हूँ तोर सास से, ठीक है? कर बेटा टॉमी। अरे, बाप ला टॉमी का। घातक पिक्चर के अमरीश पुरी बना दे बेटा। ए, सगा। हाँ, सगा। हमर गुड्डू तोर छोटे वाली बेटी डब्बू ल पसंद करिस हे। अच्छा, डब्बू ल पसंद कर लिस। अउ डब्बू तो कोई पसंद कर रहे हे, हमन पूछ रहे। हाँ, हाँ। सरपंच जी आइस नहीं आइस? आ गे हे का तो मोर पापा? अब भेज देता, बुला ना। जात नहीं तो बाबू बुला के लावे। ओकर से बातचीत तो जमी ना। हाँ, अब आगे बात नहीं करी, हमर घर के सियान हे तब। हाँ, हाँ। अरे सियान हे, लेकिन चला तोरे होही ना। तो कैसे नहीं चल? अरे आजकल तो नारी मन आगे हे ना। तो घर के बूता कोई था करता था। हाँ, हाँ। वो तो सगा हे, नोनी मन ला देखे बर। अब डब्बू पसंद करे। हाँ, ले। सगा मन ला जय जोहार, जय जोहार। जय जोहार सगा। ए मोर गुड्डू, ए तोर पाँव परत हे। अरे खुशी रह बेटा। आनंद रहो। हाँ, मतलब आनंद से रहो, पूरा दुनिया वाला। अच्छा। हाँ, सर्वधर्म समभावना रखथे ना, मतलब सबके लिए अच्छा भावना रखथे। हाँ। हाँ, आप मन के लड़की मन ला देखे आ रहे हैं। हाँ। छोटे गुड़िया डब्बू ल पसंद करे हमर बेटा। अच्छा, हमर मतलब वो छोटे वाले नोनी ल पसंद करे हो आप मन? हाँ, हाँ। त अच्छा, सगा मन कोन गाँव रथो गा? बेरला ला। अच्छा, बेरला। पड़ोस गाँव से। अच्छा। हाँ, हाँ। तो मैं यहाँ का हे, वो गुड्डू ल कहीं पूछना चाहत हूँ। हाँ, बिल्कुल, आ बेटा, पूछना। पूछना जी। ये पूछही त तहूँ पूछबे ना। हाँ। डरते ही क्या? पूछो जो पूछना है। अच्छा, तोर का नाम हे बेटा? मोर नाम? हाँ? मोर नाम लेड़गा और मेरा बाप का नाम ढेड़गा। बाप के पूछत हे ना। ये काकर नाम रे लेड़गा? वाह, मैं का नाम लड़ेगा रखे हों, देश के लिए लड़ेगा, समाज के लिए लड़ेगा। लेड़गा निकल गे साले। सत्यानाश। सब तोर करस्तानी हरे पापा। मोर का करस्तानी रे? हैं? मोर का करस्तानी रे? तोरे संस्कार भरे। अच्छा। अब अच्छा, का पढ़े हस बेटा? मैं तइसे पढ़ाई पढ़े हूँ। हाँ। कोई नहीं पढ़ सके। अरे कैसे? खतरनाक, मैं इंजीनियरिंग करे हूँ पापा। अरे बाप रे। हाँ? अच्छा, त ते कामे करे हस? गोबर में। ए काकर हा गोबर में करे हस? वाह, ते नहीं जानस बाबूजी, मैं तो खतरा इंजीनियरिंग कर दे हूँ गोबर में। अरे त कैसे, कहीं बताबे तभे जानहूँ का? ओ, मैं सुत उठ के जाता हूँ गोबर बीने बर। हाँ। गोबर बीन के लाती हूँ। हाँ। बियारा में छेना थोप देती हूँ। हाँ। ऑनलाइन बेच देती हूँ। हमारा ऑनलाइन एक्सपोर्ट इंपोर्ट वाला काम है, देखियो पापा। हाँ। अच्छा, मतलब ते हा ऑनलाइन के काम करथस? करथो। अच्छा। ऑनलाइन गोबर बेचथो। ओ, काय सगा? छेना। इम्पोर्ट एक्सपोर्ट, आयात निर्यात वाला। हाँ। का हे, 15 झन बनिहार करथे बिहनिया ले, हाँ। ओमन ला गोबर बीने ल भेज देथे। अच्छा। ऐसे 15 दिन तक चलथे, हाँ। ओकर बाद 16वां दिन से ना सब्बो गोबर ला सान सुना के ओला छेना बना देथे। हाँ। एक जो छेना हे ना, विदेश में बेचथन त 45 रुपया बिकथे। अरे बाप रे। हाँ, विदेश में सेलिंग करथन हमन। अब सोच ले बाबूजी, महीना में कतका बनत तेला। मतलब महीना के 40 से 50, मतलब 70 तक भी चल देत होही। हाँ, ज्यादा बिजनेस होगे त ज्यादा ढकेल देथन। अच्छा। हाँ, हाँ। त सगा? हाँ। अब का हे, सबो तब बातचीत होगे हे। होगे, होगे। तब का हे, बिहाव रब ले मढ़ाथन। अच्छा। तब अब आप मन बताओ कि मतलब बारात ला कब लेके आहू? हमला कबे, हम तो परन दिन बारात धर के आए वो। वाह। चटमट जम गई हुआ। जम गई नहीं? अब का हे, आजकल तो व्हाट्सएप के जमाना हे। चट मंगनी फट फट बिहाव। त सगा? सब कार्ड वाला व्हाट्सएप में ढकेलबो। हाँ। हाँ। वो सब्बो काम बनही। फोन लगा देबो। त अब का हे, आपू मन हा जाव घर डहन। अच्छा। अउ हमू मन जाथन भैया। हाँ, हाँ। का हे, तैयारी हमू ल करे लगही। अउ आपू ल करे लगही। हाँ, हाँ। ठीक हे सगा? ठीक, ठीक, ठीक। हाँ। तो शादी ला एके ठन भवन में करबो। करबो? अच्छा, एक भवन में? हाँ। वो बढ़िया बात हे, मस्त हे। हाँ। का अलग-अलग जगह किराया करबो? हाँ। तेकर ले एके जगह ले लेथन। हाँ। भवन ला, किराया में। ठीक, ठीक, जम, जम, हाँ। जम। ले त सगा, राम राम। राम राम, जय जोहार, जय जोहार। काय महूँ रायपुर जाए लगही सामान ले बर? हाँ, हाँ, हाँ। हाँ, ठीक हे। बिल्कुल, बिल्कुल। हम परन दिन बिल्कुल बारात लेके पहुंचत हन आपके घर। हाँ, सर। ठीक हे। बाजा लगाबो, बाजा। और यहाँ पे लिखा है चंद्राकर म्यूजिक वर्ल्ड। वर्ल्ड, यहाँ पर गुदुम बाजा उपलब्ध है। अच्छा। गेजरा फेंकत ले बजाया जाता है। अच्छा। ये लगाबो। ए, चंद्राकर जी, बाजा लगाना रहिस परन दिन बर। बन जाही ना। बन जाही, खाली हे? हाँ। हाँ, हाँ, ठीक, खाली हे कथे। त कतका लगाहू पैसा कौड़ी? 45,000। 45? 45? वो एकदम सस्ता है भाई। अरे, सस्ता लगा तो। वाह, भयंकर सस्ता है पापा। एक महीना पूरा तोर वेतन साहब। हम 50,000 देबो। अरे, एक्स्ट्रा देबो? एक्स्ट्रा देबो। हाँ, लेकिन हमर हिसाब से। हमर हिसाब से गेजरा फेंकत ले बजाना है। हाँ, ठीक हे गा। ले चल तो नचौड़ी पर बजा के। नचौड़ी बजा। पूरा ओकर साबर भोथरा गे भैया। हे नहीं। बने खराब नहीं रही। अब हम देखे हन। हमन तो देखा रहेन। चलो तो, तभी से बिल्कुल शुरू करना है भैया। तेल हल्दी। तरी झरिया। I am Michael Jackson. बाबा, बाजत बढ़िया बाजत। ठीक है, ठीक है। बाकी एक स्वर थोड़ा गड़बड़ लगत हे। एक, ओ, है। One, two, chicken. One, two, chicken, my Lord Narayan, on the मड़वा, so pretty दुलरू, your body कोमलाइन। अब बाजा काय कहाथे? बोधन के दाई ताय, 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 बोधन के दाई। अलकरहा नाम धरथे रे। ले, ले, ले। हाँ, तो मैं, चलो, जघान मेरा भी। एको दाना मोर बदन नी कुम्हला। का तेल चइघई चइघा। ए डेढ़ सास हो। काय होगे? आव ते का कनिक चइघा। तोरो चघाय लगही? कुम्हलाही त कुम्हला जही कथों गा। ले त चल बइठ, चल या। जबरदस्त कुम्हलाइस गा। हाँ, एक अउ तो डेढ़ सास मन का चुप रहे हरदी। नहीं, बढ़िया लगिस पापा। अच्छा, ठीक लगिस हे? ठीक लगिस। अच्छा, पीछू रहा तो पूरा खल खल उतर गए। हाँ। चलो रे, अब मड़वा नाचबो रे। हाँ, चल नाचो। चलो बजाओ। अरे एक दल रेंगे हाथी अउ घोड़ा, एक दल रेंगे ऊँट, एक दल रेंगे ऊँट। मड़वा म नाचे गणेश कुमारी, चमके चारों ओर, चमके चारों ओर। चांदी चांदी के खंभा गड़े, सोना के लगे किवाड़, भैया सोना के लगे किवाड़। हमर बहिनी के बिहाव होवत, लगे हे रुपया हजार, का भैया लगे हे रुपया हजार। लाली के डबिया ला खाली करे वो, लाली के डबिया ला खाली करे वो, मोर जोरे पीरित ला चंडाली करे वो, मोरे करमा ददरिया, तोरे करमा ददरिया लगे हे तन में, मोर मया के मारे फिरत हँव बन में, तोरे करमा ददरिया, तोरे करमा ददरिया। हाय हाय मड़वा डोले वो, हाय हाय मड़वा डोले वो, मड़वा डोले नोनी हो तोरे नचई मा, मड़वा डोले, मड़वा डोले नोनी हो तोरे नचई मा, मड़वा डोले। हाँ। छुरे, सीधा बरात जाथन कहात रहेंव। बरात जाबो? बरात निकलना हे। ठीक हे पापा। सबो सवांगा सब जतका, सिंघेलिया रखे नहीं रे? हैं? रखे ना? ले ले बने बजान से कइसे कर होगा? एक कर नचवा ये मन ला। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे वो। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे वो। इही गांव के टूरी मन हा बट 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 करथे वो। इही गांव के टूरी मन हा बट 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 करथे वो। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। आए हे बरतिया मन हा मट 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 करथे रे। आए हे बरतिया मन हा मट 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 करथे रे। आटी पारे पाटी पारे मुड़ी ला तैं कोरे वो। आटी पारे पाटी पारे मुड़ी ला तैं कोरे वो। ठउका के बेरा मा समधिन दांत ला निपोरे वो। ठउका के बेरा मा समधिन दांत ला निपोरे वो। दाल रांधेंव भात रांधेंव ओमा डारेंव आलू रे। दाल रांधेंव भात रांधेंव ओमा डारेंव आलू रे। आए हे बरतिया मन हा हावय गजब चालू रे। आए हे बरतिया मन हा हावय गजब चालू रे। ले बेटा, बने बने होगे, अब बरात निकलथन, ज्यादा लेट करे से कोई मतलब नहीं है, ठीक है ना? हाँ। दूल्हा कहाँ? कहाँ है लड़का है दूल्हा? अरे जल्दी ले बुलाओ, तब निकलबो बरात का। ए, हाँ, चल, चल, बरात जाना है। हाँ, अरे, बांधो, बांधो। 80,000 के मउर ला कुकरा मउर। 80,000 में ले हस रे। ओ पापा। अच्छा, ठीक है, ठीक है। अरे, कइसे करथे सगाई हा? बरात आ गे त वो अभी तक तो ढेरहा कर मउर ला नी बांधे हे। बांधत नहीं त देख के भवन में ही पैक करबे त फेर एती तेती सुने ला। अरे ले रे भैया, रब ले टिका निकाल ला बइठा रहो। अब्बड़ देरी होत हे। आ, जल्दी हो, देख रे, कइसे लागथे। अभी नागिन धुन बाजे हे। आखिरी, आखिरी नागिन धुन। ये आखिरी नागिन। अउ ना आदमी नागिन धुन रे, हैं? अइसे फोसर फोसर के डसे। खतरनाक डसे हे पापा। ए करिया करिया बिख ला फेंक दिस। हाँ। ए दे हरे करिया डोमी। अलकरहा फोंस रे। अलकरहा फोंस रे सिया। अउ पीला पीला कइसे दिखत पाछू में? ए, ते मन मोला खींच देव ना। अउ वो तो एकदम ग दूध मांगी ग। ओ छोटे मूस ले रही है। ए? ओ अभी 2-3 दिन से रेस्ट लेवत हे वो। अच्छा, रेस्ट लेथे। ओ, बिगन कनिहा के। अच्छा। बिगन कनिहा के मूस लेड़ी। बिल्कुल रेस्ट में। अच्छा। अउ वो हे, एक पहाड़ चित्ती हे। ए? ए पहाड़ चित्ती हे। वो जोखी छाड़त पापा। अच्छा। जोखी छाड़त हे। रफ्तार थोड़ा कम हो गया है। अरे, हमर साढ़ू हे गा। का हे? एक नंबर के अजगर। अच्छा। अउ साढ़ू, मऊ। चलो, सगा। चलो, ले, ले। तो जूता कहाँ गे? या। कहाँ गे जूता? कहाँ गे? तिही टाप देस का? हमन नहीं जानन दादा। जूता ल टाप दिस पापा। कइसे भांवर घूमबो रे? उसमें जाओ ना। उसी ठठाते रहोगे क्या? कैसे करे बेटे? का हो गया बोल? करना है? जूता देना है? हाँ, देना है ना जी। हाँ, अरे तो पैसा देबे त देबो। आके आसन में बैठ जा, तब चोराना रहिस ना जूता, पहले चोरा लो तुम। पहले चोराए लगथे ना। अरे, 500 रुपये दे। 500 नहीं। पाँच छह झन हन, 5000 देबे तब मानबो। 5000 के लिए थोथना भी होना चाहिए वो। हमर तो थोथना है। एकदम सपाट पीछे रे, बाल स्पिन नहीं होय ना। हाँ। यार। देबो, जाए पर जूता वाला ला। हाँ। हाँ। ए, एक बार में मान जथे रे, 101 रुपये ऊपर हाथ उतरा। यार कर मारे लगही पापा। हाँ। ज्यादा काम नहीं चाहिए तो युगली, गुगली। हाँ, बिल्कुल। अब 601 रुपये देबो ना। तो ये एक ठन जूता, एक ठन चप्पल है। मधुरी मधुरी पाग सारा हो दुलही नोनी। तुहर दुलरू के अंग झन डोले हो। मधुरी मधुरी पाग सारा हो दुलहा बाबू। तुहर दुलरी के अंग झन डोले हो। लहुट के देखथे मोर कुंवर कन्हैया। ओ तो गहरा रे नैना धराए हो। दाई नइ दिखे राजा, ददा नइ दिखे गा। ओ तो जही गुन नैना धराए हो। ए लइका पूरा बेइज्जतीच करके मारही रे। एका घोलन के पाँव परी अपन बाई के। मैं मोर बाई के पाँव नहीं परे हूँ पापा। त? मैं मोर नारी के सम्मान करे हूँ। वाह रे, बोचके एक बहाना। अइसने नारी के सम्मान करथे, अभी बिहाव नहीं होय, अभी घोलन घोलन के पाँव पर सकथे। नारी के सम्मान करबे। हाँ। त ते सम्मान पाबे पापा। अच्छा, ये बात तो सही है। ते हमर दाई कभू सम्मान नहीं करे। अच्छा। त ओकरे सेती भोगत हस रे। वाह रे, बने मंच में बने बात निकालेस रे। महूँ जानथों, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता कथे बेटा। ए दे। हाँ, त अतक सम्मान त अपन डौकीच के पाँव पर देबे रे। हाँ, त का होगे जी, माथा खिया जाही का? हाँ, त ते परत रह भाई, हमला नहीं समझ में हो। ले चलो। चलो। भावा मार। एक भांवर एक जोग होगे मोर नोनी। अब तो झटकुन लाई राजकारे हो। दुई भांवर दुई जोग होगे मोर दुलरू। अब तो झटकुन सिंघोलिया गिरा दे हो। तीन भांवर तीन जोग होगे मोर नोनी। अब तो डोलत कलस जल पानी हो। चार भांवर पर गे तोर, पर गे तोर, पर गे मोर बेटी हो। चार जनम बर तैं पिया के होगे, चार जनम बर तैं पिया के होगे। पाँच भांवर पर पांचे भांवर परे रहन दे। कइसे अब्बा डब्बा जब्बा? अउ दू भांवर ला लोग लइका आही तहन घूमबो। अउ पांच भांवर तहूं घूमे हे, एक के साथ एक फ्री हो गे। कइसे पापा? हाँ, लिपही बारही पोंछही नहीं के, अपन बहिनी खात बटाही। चल कुर्सी के ऊपर बैठ पहली। आशीर्वाद मुद्रा। अरे उसन नहीं कहा बेटा, कुर्सी के नीचे में बैठ के हो। अरे उसन कुर्सी के नीचे में नहीं है, ऐसे कुर्सी बैठते रहे, इतनी करके ऊपर में। जा, मैं एक ठन बता लग। वाह। अरे, अरे अद्भुत प्राणी, ए बहू बैठे, ऐसे नहीं बैठ सकत। दुनिया भर के में, हाँ, ये कैसे बैठ, वाह। आराम मुद्रा में, पैर मन ला नीचे कर बेटा। हाँ। चलो। ऐसे पापा। एक कन दम धर, शादी निपटा धर बेटा, तहन को छाप रहे, ठीक है? इही धरम हे, धरम हे गा, आगा मोरे ददा, फेर धरम नइ तो पाबे गा, आगा मोरे ददा, फेर धरम नइ तो पाबे गा। लागत रहे छूटी डारे गा, आगा मोरे ददा, तीनों तीरिथ जीत डारे गा, आगा मोरे ददा, तीनों तीरिथ जीत डारे गा। पइयां पखारत बढ़िया डोले वो, आवो मोर दाई, डोलत कलस जल पानी वो, आवो मोर दाई, डोलत कलस जल पानी वो। हलर हलर मड़वा डोले वो, आवो मोर दाई, हलर हलर दाई पारे वो, आवो मोर दाई, हलर हलर दाई पारे वो। आवो मोर दाई, हलर हलर दाई पारे वो। मोर डेढ़ साल जान डरिस जी, पहला लड़का आही कहिके, ओकरे नाम से बाजा खोहेल टिक दे, ढोलक के, ए दे, लगथे मोर टूरा घलो कलाकार हो जाही गा। हाँ, कलाकारी ला देखे, तइसे लागत हे ससुराल के मन। सगा? हाँ सर। ए काय सुक्खा सुक्खा बिदा करत हो? हम कहत रहेन तोला गांव के सरपंच एक कनी कम से कम एक ठन स्कूटी, बुलेट, वॉशिंग मशीन, फ्रिज ला दिही कहत रहेन। सुक्खा सुक्खा बिदा कर देव सगा। का कहत हो सगा? ए का स्कूटी, वॉशिंग मशीन, ये का बोलत हो आप मन मोर से? अरे तोरे दमांद बेटी मन घूमही, तोरे बेटी घूमही, तोरे दमांद घूमही, ओकरे बर तो कहत हँव, ओकरे सुविधा बर कहत हँव। सगा, अरे आज ते मोर घर म ते ह बरात लेके हस के अपन बेटा ला मोर कर बेचे बर आहस? अरे कोन अइसे भांवर परे के बाद म कि कोनो बाप ह दहेज के डिमांड ला रखथे? सगा। बोल सगा। अरे ते नइ समझ सकस कि एक बेटी के दरद का होथे तेला। जब अपन काम ले आबे ना कोई डहान ले, अरे बेटी ह एक लोटा पानी ला पूछ देथे ना, तब हमर सब्बो थकान ह मिटा जथे सगा। लेकिन तेहा नइ जान सकस। अरे काबर कि तोर घर म बेटीच नइ हे ना। अउ आज इही दहेज के सेती आज हमर कतनो बहिनी मन, हमर बेटी मन ह आज घर म बइठ गे हवे। जब कोनो बेटी के अगर भांवर परथे ना, जब कोनो ला ओकर हाथ म सौंपथे बेटी ला, तब ओकर दिल म का बीतथे तेला सिर्फ बाप ही जान सकथे सगा। अउ एक बात अउ हे सगा, अरे हमर बेटी मन ह आज एक ठन नाम ला रोशन नइ करत हे, हमर बेटी मन आज दो-दो ठन कुल के नाम ला रोशन करत हे। अउ आज मैं बड़ा धन्य हों सगा कि आज मोर घर म मैं तीन-तीन झन बेटी के बाप हरंव। अरे तोर किस्मत म तो नइ हे बेटी हा, काबर कि तोर तो बेटी पाले के औकात नइ हे। अरे बेटी ला भगवान ओकरे घर म देथे सगा, जेकर घर म बेटी ला पाले के औकात रहिथे। अरे तोर तो औकात नइ हे बेटी पाले के, त तोर घर म नइ दे हे भगवान। का बात होगे बाबूजी? का बात होगे पापा? अरे कहीं बात नइ रे, तुंहरे मन के खुशी बर कहि परेंव। तोर दामाद ला स्कूटी दे देतेस, वॉशिंग मशीन, फ्रिज दे देतेस, फेर तोर ससुर चिल्लावत हे। का गलत कहेंव मैं? का गलत नइ कहेस पापा, बिल्कुल गलत कहे। अच्छा। हाँ। अब ते अतक बड़ बाढ़ गेस बेटा, अपन बाप ला सिखाबे रे। जब सियान मन गलती करथे पापा, त लइका ल बड़े होए लागथे। आज ते इहाँ मोला शादी करे बर नइ लाहस पापा, तैं तो मोर सौदा करे बर लाहस। काबर तेहा फ्रिज, कूलर, अलमारी, टीवी, बुलेट, इही म तोर खुशी देखत हस पापा, इही म तोर खुशी देखत हस। अरे असली खुशी तो हमर मया अउ प्रेम म हे पापा, मया प्रेम म हे। जे हम अब्बा डब्बा जब्बा से हमला प्रेम अउ मया मिलही पापा। ये सब लोहा टीपा, ये सब में कुछ नहीं रखे हे पापा, कुछ नहीं रखे हे। ये तो चार दिन के। मया ह काम आहे पापा, प्रेम ह काम आहे, अउ कुछ काम नहीं हे पापा। वाह बेटा वाह रे, मैं तो ये टीपा लोहा के चीज में, फटफटी, वॉशिंग मशीन, कूलर, फ्रिज, इही मन में खुशी तलाश करत रहेंव बेटा। लेकिन ते आज मोर आँखी खोल देस रे, आँखी ल खोल देस। अउ ये बात मैं बहुत फक्र के साथ कह सकथों बेटा, जब ते गलत बात के लिए अपन बाप ला लताड़ सकथस, तो जरूर ये नारी के आत्मसम्मान के रक्षा भी करना जानथस बेटा। अरे तोला दुनिया जरूर लेड़गा लेड़गा कथे, लेकिन ते लेड़गा नहीं हस बेटा, तोर दिल हीरा के हे बेटा। सगा, मोला माफ कर देबे सगा, मैं लालच के लाटा में अइसे मोहा गे रहेंव कि प्रेम ल भुला गे रहेंव। आज मोला ये मोर बेटा बताइस कि सार तो केवल मया हे, बाकी सब चीज तो इहें छूट के जाना हे। मोला माफ कर दे सगा। अरे आज मैं बड़ा धन्य हों सगा। अरे लइका ला मैं ह लेड़गा समझत रहेंव। अरे लेड़गा नहीं हे सगा, ए ह एक ठन हीरा हरे। जे आज मैं बड़ा धन्य हों कि आज मोर ए ह दमांद बने हे। त आपसे हाथ जोड़ के निवेदन करत हों सगा, मोर बेटी ला आप मन ह बहू नहीं, अपन बेटी बना के रखो, अपन घर मा बेटी बना के रखो। बिल्कुल सगा, हम हमर बहू लेगे बर नहीं आए हन, हम बेटीच लेके जाबो। चल अब अपन बेटी के विदाई करो सगा। छिन भर डोला बिन मइले ते का गा भइया, करिया ते उदाई संग भेंट गा। छिन भर डोला बिन मइले ते का गा भइया, करिया ते उदाई। तैं ससुरार वो, होगेस अब तैं हा सगा। जा बेटी तैं पिया देस वो, होगेस अब तैं पिया प्यारी। जा बेटी तैं ससुरार वो, होगेस अब तैं हा सगा। बेटी बिन घर मोर सुन्ना पर गे। ओकर हंसना, ओकर रोना, मोला रोवावत हावय। मोर घर के अंजोरी अब ले दूसर घर के होगे। मोर घर के अंजोरी अब ले दूसर घर के होगे। अंधियारी घर के सुरता झन करबे वो बेटी। पिया घर ला राखबे जतन के वो, होगेस अब तैं पिया प्यारी। जा बेटी तैं ससुरार वो, होगेस अब तैं हा सगा। लेडीगांव के बिहाव। अभी आप सब जुड़े रहो कि आंगन में तुलसी बनकर घर को महकाती है बेटियां, कि आंगन में तुलसी बनकर घर को महकाती है बेटियां, कि मस्ती पे मुंह लटका कर घर को हंसाती है बेटियां, कि आंगन में तुलसी बनकर घर को महकाती है बेटियां, कि मस्ती पे मुंह लटका कर घर को हंसाती है बेटियां, कि सबको बेटा चाहिए, कि सबको बेटा चाहिए और कछु ना चाहिए बेटियां, और बाबुल का घर छोड़कर सूने से मकान को घर से सजाती है बेटियां, सजाती है बेटियां, सजाती है बेटियां। और साथ साथ सम्मानित माननीय विधायक महोदय श्री दीपेश साहू जी, माननीय अजय श्री साहू जी, श्री जिलाध्यक्ष महोदय जी हो, श्री हर्ष तिवारी भाजपा, संगे संग हमारे बड़े भैया राजेश त्रिचारी जी भाजपा युवा नेता हो, सम्मानित श्री नरेश साहू जी भाजपा नेता, सम्मानित बड़े भैया पंचू साहू जी पार्षद महोदय जी हो, सम्मानित गौरव साहू जी पार्षद महोदय, आप जम्मो के लिए 2200 रुपए के मया दुलार आप भेजे हो। आप सबो झन ला बहुत बहुत आभार। जे जिगर मया दुलार, जे हमर लोक मंजीरा चिन्हारी परिवार के आप मया राशि प्रेषित करे के लिए कोटिशः आभार है। और आवो गीत संगीत ला आप जम्मो झन के नाम करबो और बड़ सुग्घर असन मन भावना मया ला आप जम्मो झन के बीच में रखबो। तभे तो कहिथे संगवारी हो का कि रहने दे आसमां तू जमीन की तलाश कर। और आइए उन्हीं वादियों के साथ चलते हम सबको जुड़ने का अवसर मिला है। और जिंदगी की दौड़ पर कभी हंसना कभी चलना पड़ता है, ये तो जिंदगी एक मीठी बयार है जो हम सबको जुड़ जाना पड़ता है। और आइए प्यारा सा गीत, प्यारा सा संगीत एक बार पुनः आप सबके नाम करें छत्तीसगढ़ी साज के दुल्हा सन लागे वो दारी, बगिया झूमर गे, बगिया में जब चली आए सजनी मोरे, मन के मिलौनी मोरे, हरियर अमर घर मोरे। तोरे पीरित के रंग मा अइसन रंगे हवों, सपना के सुरता दिल में आथे सजन मोरे, हाय बलम मोरे, हरियर अमर गान मोरे। फूल असन लागे वो डारी, बगिया झूमर गे, बगिया में जब चली आए सजनी मोरे, मन के मिलौनी मोरे, हरियर अमर घर मोरे। तोर बिना सुन्ना भई घर अउ जगतिया, पाखी बिन जइसे चिरैया। अग्नि समुंदर जो हे तोर पीरित हा, लहराए वैसे अग्नि समुंदर जो तोर पीरित हा, लहराए वैसे लावा सजन मोरे, हाय रे बलम मोरे, हरियर अमर गान मोरे। फूल असन लागे वो डारी, बगिया झूमर गे, बगिया में जब चली आए सजनी मोरे, मन के मिलौनी मोरे, हरियर अमर घर मोरे। माथे लगाहूं तोरे चंदा टिकुलिया, अंजुरी चंदैनी धराए। अंजुरी चंदैनी सैया उड़ उड़ जइहै, चंदा माला के लग जा। एक मोला देबे भर मांग भर सिंदूरवा, चोरी अमर रहि जाए सजन मोरे, हाय रे बलम मोरे, हरियर अमर गान मोरे। फूल असन लागे वो डारी, बगिया झूमर गे, बगिया में जब चली आए सजनी मोरे, मन के मिलौनी मोरे, हरियर अमर घर मोरे। संगे बनाबो चलो रंगे महलवा, पीरित के दिया ना जला। फूल असन लागे वो डारी, बगिया झूमर गे, बगिया में जब चली आए। हमर घर मोरे।